লঙ্কা গুঁড়ো চিকেন পকাইবার নলে বীজ খদিজ খাইবার লাগি এটা ସବୁଯାକ ଏଟା ବେଶୀ ପକାନି ଏଇଟା ବେଶୀ ପକାଇଲେ ଇଏ ଭଲ ହବ ନା ପିତା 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 ହବ ତୁମେ ପିତା ହବ ନା ଗୋଟେ ଅଲଗା ପ୍ରକାର ଇଏ ହବ ବାସ୍ନା ଅଲଗା ହବ ନା ଝୋଳଟେ ହବ ନାଇଁ ଟିକେ ଝୋଳ ବେଶୀଟା ଝୋଳ ନହେଲେ ଗୋଟେ ଏତିକି ଅଧା ପକାନି ଏତିକି ପକାଇଦେବୁ ଏଇଟା ଏଟା ବେଶୀ ଦେନେ ଧନିଆ ପାଉଡ଼ର ମଟନ୍ ମସଲା ଆଣି କେତେ କାଢ଼ା ଗଳିବୁ ଗନ୍ଧ ଯାକ ଦେହାଟା ସବୁ ତାକେ ସବୁ ଯାକ ଏଟା ଲଙ୍କା ପକାଇବା ନାଇଁ ଲାଲ ହଉ ନାଇଁ ବୋଲବେ ତୁ ଜାଣି ନାଇଁ ନାଇଁ କା କଥା କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଖାଇବ আর হাটা রাগ হও নাই বত তুই বেকার বলছো লঙ্কা সেনা রাগ হব নাই কামরে রুকে ঢালে নাই তুই ঢালবা কি দেখু যে কি না হই যাতি কে আমার তো জানি না বুদ্ধি তুই বেজ নুয়ারে কেতে সে পিয়াজ সিজিব ইয়ে সিজিব আলু সিজিব তারপরে যাক মশলা পকেবু কাকু যদি পদে কইবে এনতেলা সেনতেলা আর তো তোমাকে তু রুষে করবো আর কি আইবে না কাকু গান্ডি মারি রুষে করবো কেবল হলদি গুলো আতে দে হলদিটা কেতে রখলে কিছু মানে বেশি রখলে স্মেলটা হবো কি নইতা বিদ্যান গান্ডা আতে কালি বাবড়া গিনা বলি মানে হেরাক মারা যেতে হাই করুথো টিকে সিঙ্গাল গল্লু করবার আছে নলে তুনো কেনতি মনে রইব বলে ঘরে তুই কেতে কেনতি রাঁধলে হব না টেস্ট ବାହାରେ ତ ଏ ଖାଲି ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ଟିକେ ପକାଇ ବଢ଼ିଆ ସ୍ୱାଦ ହେଉଛି ବଢ଼ିଆ ତା ମାଆକେ ସେ ଚିଲି ଲାଗି ରଖିଥିଲେ କାଡ଼ା ଲଙ୍କା ବୁଇଁ ଆଣିଲେ ମାନେ ତୁର କି ଜୋର ଯିବ ହିସାବରେ ଟିକେ Uhul tak tak. Ini kyo Luna. Sudah pakai keren. Duka. Longka gundo jaha टिके छाड़लो मते कड़ा कड़ा कहबो बोली कि मुई कह दे भाई कहला हाथ की पका बोली कि कहली बोलबी मुई तू रुके न मन ना धरबो इतकी माटी सब तू देखि के तोर हिसाब रे रखांती मुई रुकबी बोले मोर हिसाब रे रुकबी बोले हो ना का बेसी रुकी न थान दोनो कम हेले बर मार थरे रुकी रुकी खाउ तू से ना बेसी हेला माने यार गोला चल रुके आटे रुको केते रुकले काई देखो ए हेनन बसा बसा आर घाटे हेनन घाटे ने हेडे तोली आड़े मादी मादी हालिया मोरवा पोछे देसी चिकन भजा बोल दे भाई देसी चिकन भजा बाहरी उनाई दीदी जाको मां के जेती लका तो काई करिछो कांदी कांदी खाइ दे निजुआ आते के नष्ट होइन बाबे चलो सेने भलो होला पानी जे मरे नै जाई सिंगड़ा कोटे नै जाई खा चलो पकाइबा कड़े के वाटी पका आउ हटा निका घाटा गुट कोठा में पानी में जेक ना लट
यार बार बार ये देखो এটা হচ্ছে পার্ক अरे ये अपना कुछ देखा आपको का चंदन बाबू ଅପଲୋଡ଼ କରିବି ବୋଲେ ସିଏ ଟୁଣିକିରି ମେସେଜ୍ ପଳେଇବ देसी लोग ଦେଶୀ ଦେଶୀ चल यार तो खाई डाल दो नहीं नहीं गाड़ी के